जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के, आप मन के अपन यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग्स में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। और संगवारी हो, आज सुबह सुबह से ही ब्लॉगिंग स्टार्ट कर दे हूँ। तो संगवारी हो, गुड मॉर्निंग, सुप्रभात भी। और देखो टाइम ला 8:15 होए हे और अभी से ही ब्लॉगिंग स्टार्ट कर ले हूँ, है ना। और देखो लइका मन के लिए नाश्ता भी बन गए है, रोटी और बने हवय मुनगा आलू के सब्जी। और ए तरफ चढ़ा ले हूँ खाना भी ला, है ना। और एती मैं दिखात हूँ, ईशु मन स्कूल जाए के लिए लंच करत हावय। तो संगवारी हो, आज ना ईशु के बर्थडे भी है, है ना। तो इधर देखेगा, इधर आएगा। तो आज ना एकर बर्थडे भी है संगवारी हो ईशु के। एकरे कारण ही ना आज मैं स्कूल जाथे अभी, तो सुबह सुबह से अपन ब्लॉगिंग ला स्टार्ट कर ले हूँ। तब विश कर देना अच्छा अच्छा से, बढ़िया बढ़िया से कमेंट करके, है ना। और ब्लेस भी कर देना संगवारी हो। तो इधर देखा, हैप्पी बर्थडे मैं भी करत हूँ। खुश रहो, आबाद रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो और तरक्की करो, है ना। और ए तरफ देखो पार्थ भी नाश्ता करते हुए, काबर कि एमन ला जाना है स्कूल, तो दोनों कोई नाश्ता करत हवे। इधर करो हाय। तो संगवारी हो, यही कारण ही ना आज एकर बर्थडे हरे, इसी करके मैं सुबह सुबह से ब्लॉगिंग स्टार्ट कर ले हूँ। देखो मैं नहा धो के आप मन का नहीं सींचा गया। तो चलो फिर आगे कंटिन्यू वीडियो में बने रहना। मैं हर अभी सब चीज काम होता सब करके आप मन करा आहूँ फिर से। तो चलो कंटिन्यू वीडियो। तो संगवारी हो, मैं हर नहा धो के हो गया रेडी, है ना। और टाइम ला भी दिखा देता हूँ आप मन ला, देखो 11:55 होने वाला है। और देखो आज मैं हर एकदम नीचे से ऊपर पूरा रेड रेड हूँ, चूड़ी उड़ी सब चीज़ रेड रेड पहने हूँ संगवारी हो। और आज हरे हमारे यहाँ ईशु के बर्थडे, तो विश कर लेना आप मन हर, है ना। और अभी तो मन गे हर स्कूल, और शाम को ऐसी करेंगे हल्का फुल्का से, मतलब कि ज़्यादा नहीं मनान, हल्का फुल्का केक कट करबोन चे, तेन ला आप मन ला देखे बर तो मिलही चे संगवारी हो। तो ना मैं हर बनात रहे हूँ रील्स, बना चुके हूँ और इंस्टा में डल चुके हवे, है ना। तो अगर जेन संगवारी मन इंस्टा में फॉलो नहीं करे हो ना, तो इंस्टा भी कर लेना, पूर्णिमा गोविंद ब्लॉगर करके मोर आईडी है, तो वहू में फॉलो कर लेना। और ना संगवारी हो देखो, आज मैं रेड रेड पहने हूँ, कैसे दिखत हूँ, तेन ला कमेंट करके जरूर से बताना। तो नया नया पहन ले हूँ मैं हर। तो चलो संगवारी हो, मिलबो आप मन के साथ में थोड़कुन देर बाद केक कट करे के टाइम। संगवारी हो, एमन ह आज एग्जाम एकर मन के खत्म होहे। और देखा एकर स्कूल में कितना होली खेले हो तुम लोग, मत पूछो, तो दिख तो रहा है और क्या पूछूं। तो उसके बाद अभी स्कूल, तो बर्थडे का तेरा कैसा हुआ, मनाया स्कूल में भी? अच्छा ठीक है, शाम को केक कट करेंगे फिर। तो ये देखो, विश करे बर आहे। तो संगवारी हो, देखो यहाँ पे मैं हर बनाए हो मिक्सचर, एकदम टेस्टी वाला, देखो आप मन। तो मिक्सचर बन चुके हैं और केक लाए के बाकी है, तो अभी ओमन गे हे, है ना। और देखो मैं हर कोई भी अभी तैयार वैयार नहीं हुआ है, ना कुछ करे भी नहीं हो, अभी सिर्फ मिक्सचर बस बनाए हो, तो केक वेक लानही, ओकर बाद फिर आही ओमन हा, फिर आप मन ला इंजॉयमेंट करे मिलही, मतलब कि बर्थडे सेलिब्रेशन के ज़्यादा धूम धड़ाका वाला नहीं है संगवारी, लेकिन जैसे भी है हल्का फुल्का ईशु के बर्थडे इंजॉयमेंट करहू आप मन मोर वीडियो के माध्यम से। तो चलो आप मन कंटिन्यू बने रहना। और देखा तो मोर हाल ला कैसे दिखत है, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, देखो सब झन आ गए ईशु के बर्थडे, तो देखो और ईशु भी बैठ गए। बैठ ना रे सोना, जाना रे। तो यहाँ पे सबसे पहले ईशु के दादी ह ओकर मतलब कि आरती करिस हे, टीका लगइस हवे, है ना। अब वही ह बड़े हरे, त वही ह सबसे पहली करत हवे। और देखो आरती करके टीका लगावत हवे। ओकर बाद फिर जोन मन बड़े-बड़े हे तेन मन पहली करही, ओकर बाद फिर हमन करेंगे। तो चलो आप मन वीडियो ला आगे देखव कंटिन्यू और एंजॉय करव। अब ओकर दादी कर लिस, तहन ओकर नानी करत हे, मतलब कि ईशु के नानी, मतलब कि मोर माँ, और दोनों कोई पहली करिस हवे। तो चलो आप मन वीडियो ला देखो संगवारी हो, और एकर मन के करे के बाद फिर हमन ह करेंगे, ठीक है। तो आप मन ह एंजॉय करना पूरा लास्ट तक वीडियो ला। और देखो यहाँ पे फिर हम दोनों, मतलब कि ओकर पापा और मैं और पार्थ, हमन तीनों झन मिलके ईशु के आरती करके टीका करत हावन। और ऐसे छोटे मोटे मतलब कि सेलिब्रेट करे हन संगवारी हो, है ना। और पूरा फैमिली के साथ में, मतलब कि दूसरा कोई नहीं है, पूरा हमरे ही फैमिली हरे, मतलब कि मोर देरान जेठान, काका बड़ा और हमर यहाँ के माँ घर, मोर माँ घर तो यहीं छे, तो वो मन आए रहिसे। और देखो फिर आरती करे के बाद जो गिफ्ट ले रहेन तेन ला फिर दे हावन हमन हा। तो चलो आगे ओकर बाद ओकर मामी मन करही। तो यहाँ पे दाऊ अउ प्रतीक्षा, मतलब कि मोर भाई अउ भाई बहू अउ शिवाय, देखो तीनों कोई एमन ह करत हावे। अउ शिवाय ह टुकुर टुकुर देखत हे, मतलब कि का करत हे, ऐसे करके सोचत हे। त संगवारी हो, हमन देखो घर के मन ह पूरा कर लेन ना, ओकर बाद फिर अउ हे जो देरान जेठान तेन मन ह करही, है ना। तो यहाँ पे ओकर मामी मन भी गिफ्ट ला रिहिस, तेन ला भी दे दिस ओला। तो चलो आगे के वीडियो ला अपन म्यूजिक के साथ एंजॉयमेंट करना संगवारी हो। तो संगवारी हो, म्यूजिक के साथ में स्पीड भी कर दे रथो, है ना। अइसन में फिर आप मन ला बहुत लंबा लागही, त स्पीड कर देथो और म्यूजिक लगाथो। तो चलो आगे के वीडियो ला आप मन ह एंजॉय करो। तो संगवारी हो, केक कट हो गे और गाना वाना भी गा लेन। और देखो, केक कट करे के बाद ईशु ह हम दोनों ला खिलाइसे, फिर ओकर मामी मामा भी खिलाइसे, ओकर मामी मामा ओला भी खिलाइस हावे। तो चलो संगवारी हो, आगे के वीडियो ला भी आप मन म्यूजिक के साथ ही एंजॉय करो, तब आप मन ला ज़्यादा मजा आही। मोर बोलई चलई तो आप मन कन चलते रही कंटिन्यू। तो आगे के वीडियो ला आप मन म्यूजिक के साथ एंजॉयमेंट करो। हो गे कट और बर्थडे हो गे सेलिब्रेट। इधर देखेगा रे, क्या खा रहे हैं? तो केक खात हे, देखो। चश्मा लगा, क्यों केक खा रहा है? तो संगवारी हो, कट हो गे ईशु के केक हा, और सब कोई चले भी गे, मतलब कि माँ मन भी आ रहिसे, है ना। और यहाँ के प्रतीक्षा, माँ, भाई, शिवाय, सबो झन आए रहिसे, और यहीं के सबो झन रहिसे, मोर देरानी जेठानी मन हर, और पूरा फैमिली मिल के मनाए हन बर्थडे ला, हल्का फुल्का से सेलिब्रेट करे हन संगवारी हो, जो कि आप मन ला वीडियो में देख के मिलिसे, है ना। तो चलो संगवारी हो, ये वाला वीडियो बहुत ज़्यादा ही लंबा हो जाही, तो एला एंड कर देथन। अब मिलबो इसी नया वाला ब्लॉग के साथ में। वीडियो में अतेक दूर तक आए हो संगवारी हो, तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू। शेयर ला तो ज़्यादा से ज़्यादा ही करू संगवारी हो, आप मन ही मतलब कि शेयर करू ना, दूसरे सब्सक्राइबर बढ़िया, वॉच टाइम भी कंप्लीट होही, तो शेयर कर देना। और मिलबो फिर इसने नया वाला ब्लॉग के साथ में। और हालत एकदम खस्ता हो गई संगवारी हो। देखो टाइम भी ला देख सकते हो आप मन, पहले दिखात हूँ आप मन ला। देखो टाइम ला, 12 बजने वाले है संगवारी हो, मतलब कि 15 मिनट बाकी वाला वीडियो के एंड कर देना और मिलबो इस नया वाला ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि।